कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे ददा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय काय मन ओ। मैं तो शुरू जानत हंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ, अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका हे? काखर? बिन ददा के। अइयो नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलथे ओ, हाँ, ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ, एती के छोकरा पीला मन, I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दंव कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका हे सतयुग म नइ जानव? कोन लइका हे? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं बइहा। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं पइया लागंव। मैं पइया लागंव ये दे, मैं पइया लागंव। मैं पइया लागंव दादा। मैं पइया लागंव ये दे, मैं पइया लागंव। घर घर म हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी म। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नइ हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहा। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे। जय हो। बोल दे शंकर भगवान की। जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाइस तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भइगे, ओ महिया पेट कस करहूं तहे मोर ह बन। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा माते ईश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेघ करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम हे। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। अउ कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, इम ठठाबे अच्छा कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नहीं कम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आइन, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले देख डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे गा। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा, वो दे आगे गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। हाँ। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। हाँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे। जय हो। तो कथे, कैसे? कैसे? हाँ। तो कथे, तैं कोन तेला बता। तो कथे, तैं पहिली बता। हाँ। What is your name? What is your name? तो कथे, हाँ, माय गौरी पुत्र गणेश। जय हो। गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, पारेबती हा तो मोर बाई। जय हो। का? तो कथे, हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पारेबती हा मोर बाई ए। जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कहा। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो इसना इसना बाप रेंगो," कहत। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कहत। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिस। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ। जय हो। आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते, कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कहा। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, एक तोर ददा आ रिसे, फेर अम्मा अम्मा कहत। जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक। ओ अम्मा अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। जय हो। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा आय बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। तो ये ती इंद्र आगे, एक ठन हाथी म 12 ठी सूंड़। हाँ। ओ, ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचात हूँ, त तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। लक्ष्मी नारायण नारायण हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, "ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता।" अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा म सुधरी जबे।" हाँ। गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु जय। विष्णु कथे, "हाँ।" जय। कथे, "जाय, वही बैकुंठ डहर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह भाई। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे हमर काम, नहीं बाँचन कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग हैं, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाए हूँ। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन ला हा तुंहरे ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहते, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस्ता। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हम मनवांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहथे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot का। कैसे? तो कहथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड होय हे, मर्डर कांड। ते बताओ अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बताओं, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका ल जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। ओइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिच गे कहत हे। ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाई ओ गौरी। नौ दुर्गा तैं हा कहाई। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाई ओ गौरी। नौ दुर्गा तैं हा कहाई। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाई ओ मैया नौ दुर्गा तैं हा। जादू टोना आपके पास है और मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहत। हाँ। हैं? त ये गलत हे न महाराज। त कथे पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जनमाय अउ ददा ह गम नइ पाय, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाय। हैं, लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? एला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। एला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाहा। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाव बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? एला नइ जानय हो, ओला नइ।